बलौदाबाजार म कलेक्टर ह सुशासन सप्ताह के तहत अगले एक हफ्ता तक गांव-गांव म शिविर लगाए बर अधिकारी मन ला दिन निर्देश। नगरीय क्षेत्र म घलो होही शिविर आयोजन। बलौदाबाजार में कलेक्टर दीपक सोनी ह आज संयुक्त जिला कार्यालय के सभा कक्ष म समय सीमा के बैठक में विभागीय कार्य के समीक्षा करिन। ये मौका में शासन के निर्देश के मुताबिक सुशासन सप्ताह के अंतर्गत 20 दिसंबर तक प्रशासन गांव की ओर अभियान चलाए के बारे में भी निर्देश दिन। उहें, जिला पंचायत के सीईओ ला कार्यक्रम के रूपरेखा बनाए बर किहिन और अधिकारी मन के ड्यूटी लगाए के निर्देश भी जारी करिन हे। ये मौका में कलेक्टर ह बताइन कि सुशासन सप्ताह के अंतर्गत 20-20 ग्राम पंचायत में हर क्लस्टर में शिविर लगाए जाही, जेमे ग्राम पंचायत के लोगन मन ला बुलाए जाही। संगे संग विभाग के अलग-अलग विकास खंड स्तर के शिविर में भी लोगन मन के लंबित समस्या के समाधान करे के प्रयास करे जाही। अइसने नगरीय निकाय में भी शिविर के आयोजन करे जाही। एखर संगे संग कलेक्टर के जनदर्शन में भी आम आदमी से प्राप्त होने वाला आवेदन और समस्या के तत्काल निराकरण और समाधान के प्रयास करे जाही। एखर जानकारी ला ऑनलाइन पोर्टल में भी तत्काल दर्ज करे के निर्देश दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।